ना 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 छे तोरे सब मजा तोहनी आपस में ले लो। हमनी तो चुतिया है, हमनी पब्लिक से यहाँ पागल बनी, यहाँ गाड़ मारा आयल बनी, समझ गेली। ना यार भाई लोग देखो तारा स्टेट पर सब मजा एक आपस में ले लेती है। देखो तारा कैसे एकनी धारा धरवल आ पकड़ा पकड़वल करता। हमनी के यार पागले न बनी कि एकनी के नाच देखे आइल बारी। ऐसे कोनो नाच होला, ऑर्केस्ट्रा होला, ऐसे कहीं यार सारी नाचे आइल बारी त नाच ना यार। आपस में एक ने लहंगा उठावल खेलतिया आ छतिया से छटिया सटतिया। ई ना कि लहंगा उठा के पूरा उठा के तैका पब्लिको को दिखा देवल जाओ, लेकिन ना तैका ले दिखाई छिहत्तरी सब जानती है सब कुछ की। एक बार देख लिए कि नहीं तब मानी ना ले के छोरी। भोजपुरी में पहला बेर एगो बढ़िया गाना आयल बा, बढ़िया बढ़िया सीन बा, बढ़िया पैसा खर्चा कइले बा। चलो देखो तनी की गाना में ऐसन का खास बात बा। बढ़िया सीन बा, बढ़िया पैसों खर्चा कइले बा, बुझाता ही तो बा। दुआरी जवानी हो पिया छोड़ा राजा तुरता जवानी दुआरी हो पिया छोरा राजधानी। अरे भोसरी के जब तोहरा हो गई के रहे तो इतना पैसा खर्चा काहे ला कइले साला। सब मिला जुला के देखली, अपनी शुरू से देखली म्यूजिक बढ़िया रहे, शूटिंग भी बढ़िया रहे, सीनरी भी बढ़िया रहे, लेकिन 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 साले तू आकी हगिए देले। वही कमो कइले जौन सब सिंगर करेला। हाय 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 रे गरीब के सलमान खान। देखा तारे साले के बॉडी बॉडी खोल के दिखावता। अरे साले मक्खी बैठल बा उड़ाव साले वजह से। ना यार हमारा कहे के मतलब ही है कि अरे साले तोरा हगही के रहे तो लोटा लेते जाके खेत में हग देते, चाहे सिपटई में जाके लेटरिन में हग देते। लेकिन साले ई सब तोरा करे के रहे। जब इतना बकचोदी वाला गाना गावे के रहे तो साले इतना पैसा इतना ई सब खर्चा करे के का जरूरी रहे। सीधा एगो फोन उठाते आ घरे में जन फूला कहते कि तुरंत जवानी राजधानी हो घरे धनी राजधानी लौड़ा सुन ऐसे अच्छा तो हई गा देते एगो इनो ले आते आ बाकी सब काम हो जाते। ऐसे सही इनो पी के तीनों बढ़िया ठोका तारे हो ना। देखा तारे साले के सब केहू के गाड़ मार देले बा, सब केहू के पीछे छोड़ देले बा। इनो पी के 3 बेर ठोकती है साला। डॉक्टर कहेला प्रचार में एकरा बतावेला कि इनो असर करे सिर्फ 6 सेकंड में। ई सरवा से तो दूसरे लेवल पे इनो के ले जाता। भोजपुरी गाना शूटिंग करे के सबसे बढ़िया और सस्ता और आसान तरीका 4 गो मोमबत्ती जलाओ, ओकरा बाद एगो सेक्सी लड़की के 76 रखी के 500 के साटा पर भर दिने डेहारी पर लिया। ओकरा बाद ओकरा से मोमबत्ती जला के ऐसे फुकवा दो। ओकरा बाद करे के का बा, ओकरा बाद तो ठोपे ठोपे पानी चुआवेगा, जैसे हई मैडम के चुआता ठोपे ठोपे पानी। अरे ठोपे ठोपे पानी छोड़ता जवानी तोर पत्ता जीवा हमार की कोरा में उठा लहे राजा। लेकिन एगो चीज भूलत नहीं, एगो सरवा मौगा लइका के केनहू से पकड़ के लिया वा पलंग पर सुता दा। ओकरा बाद तो हई से समाइए ली। तोर पत्ता जीवा हमार की कोरा में उठा लहे राजा। तोरा पता जीवा हमार की कोरा में उठा लहे राजा। एगो मौगा लइका के सुताला, बाकी ई लइकी सहिहार ली। कैसे करे के बा कैसे ना करे बा ओकरा बाद त गाना के हिट होइए जाए के बा। आज की वीडियो पे समाप्त करते हैं। आई होप कि वीडियो आप लोग के अच्छा लागल होगा। वीडियो अच्छा लागल तो वीडियो के लाइक करी, हमारे चैनल के सब्सक्राइब भी कर देम यार। बहुत दिन से सब्सक्राइबर न बढ़ता न व्यू मिलता यार, का करी यार। तो चलो